डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं क्रांतिकारी वीर ठाकुर केसरी सिंह बारहठ री शौर्य गाथा। दमनकारी गोरी सरकार रे जेलर नजरबंद कैदियों रे डील तपासी वाले डॉक्टर ने हुक्म दीदो के कई दिनों सूं अनशन कर रहे इण बूढ़ा क्रांतिकारी रे घोंटे में नलकी सूं चावलों रो पानी पुगायो जावे, जिणसूं वो जीवतो तो रह सके और भूंडे ढाले सजा पण भुगते। कई दिन पछे आजादी रो नशो आपे ही काफूर वे जावेला। राज रे हुक्म परियाण डाकदर अमानुषिक तरीके सूं 60 एक री ओण में बुजुर्ग देशभक्त रे घोंटे में जोरामर्दी सूं रबड़ री नलकी ठूंसी और पाव एक भर चावलों रो पानी पंप कर और खाली पेट में पुगा दीदो। डाकदर ज्यों ही आपरा तपड़िया समेट पाछो मुड़्यो, लारे एक उबड़ाक हुई और जितो चावल पानी पेट पुगायो हो, उणरो सवायो उल्टी सूं बारे आय गयो। डफाचूक डाकदर और गरण गेला सिपाही बाका फाड़ देखता ही रह गया। जेल री दीवारों रा पर्दा चीरती एक सिंह गर्जना हुई, डाकदर साहब, म्हारी ओ माटी री काया थोंरी कैद में है और इण माथे थोंरी सरकार रो हक है। थे चावो जता जुलम इण शरीर माथे ढाय सको, पण इण सूं आगे म्हारे आत्म प्रदेश में थोंरो कोई अधिकार नी है। इण वास्ते ओ ल्यो थोंरो ब्याज समेत चावलों रो पानी पाछो। ओ दिव्य दर्शाव बिहार री 17 फीट ऊंची और पुरुष भर चौड़ी भींतों वाले हजारीबाग जेल रो है, जिणमें राजहंस री पोंख जैड़ी सफेद झक फरहरती हाथ भर लंबी दाढ़ी वालो जटाधारी जोगेश्वर फगत देश री आजादी खातर निराहार रहे और तप कर रह्यो है। कोई नी कह सके के भगवान भास्कर रे समान तप तेजधारी ओ ओजस्वी आभा मंडल वालो अलबेलो साधक 28 दिनों सूं फगत पवन आहार सूं ऊर्ध्वगामी साधना कर रह्यो है। अंग्रेजी सत्ता री बेड़ियों में जकड़ीज्योड़ी मां भारती ने कैद मुक्त करावण सारूं राजस्थान रे मोय आजादी री अलख जगावण वालो ओ महाभड़ मरड़धारी जोधार हो योगी पुरुष ठाकुर केसरी सिंह बारहठ, जिण आपरो कुल कुणबो भारत माता री बलिवेदी माथे अर्पण कर दीदो हो। इण कुंदन कुटुंब रे अमर शहीद वीर जोरावर सिंह और प्रताप सिंह ने देश कदे नी भूल सकेला, जिणा मातभौम सारूं प्रज्वलित आजादी रे हवन कुंड में आपरा हाड होम्या हा। आजादी रे दीवाने ठाकुर केसरी सिंह बारहठ आपरी जिया जूण में केड़ा केड़ा अबखा दिन देख्या, किताक तो पापी फिरंगियों रा जुल्म सया, किण भांत मातभौम री सांगोपांग सेवा कीधी और किण भांत विरासत में मिली काव्य परंपरा री ऊजरी मरजाद ने पोखी। आ गौरव गाथा घणी अंजस जोग और गिरबे वाली है। तो भगवान थाने भला दिन दे के राजस्थान रे शाहपुरा ठिकाणा रे देवपुरा खेड़ा गांव रे जागीरदार ठाकुर कृष्ण सिंह जी बारहठ रा ठकराणी श्रीमती बख्तार कंवर पुत्री कविया श्री शक्तिदान जी, ठिकाणा ग्राम कुम्हारिया जयपुर री कोख सूं 21 नवंबर 1872 ने एक तेजस्वी रतन जन्म्यो, जिणरो नाम दीदो केसरी सिंह। जलम रे एक महीने भीतर अबोध बाल केसरी सिंह रे माथे सूं भगवान मां री ममता रा हाथ उठाई लीधा और कृष्ण सिंह जी रे कुटुंब माथे नवजात बालक पाळण री आफत रो डूंगर आय पड़्यो। अठे ईश्वर आपरी उपायोड़ी रचना रे पाळेबा सारूं चमत्कार कीधो और केसरी सिंह रा 60 एक वर्ष रा वृद्ध दादी मां श्रीमती श्रृंगार बाई पुत्री ठाकर दधिवाडिया कमजी, ठिकाणा ढोकिलिया रे 10 वर्षों सूं सूखे थणों में दूध री 32 धारां फूटी। शरीर विज्ञान ने चुनौती देवण वाली कुदरत री इण करामात री बात सुण मिनख हैरान वे गया। दादी मां और सौतेली मां कुंवर केसरी री सांवठी उछेर कीधी। पिताजी रे कठोर अनुशासन में आपरी पढ़ाई लिखाई पूरी हुई। विद्यार्थी जीवन सूं ही देशभक्ति और आजादी रा संस्कार आपरे हरियल हिवड़ा रे मोय खोबे खोबे भर्योड़ा हा। आपरी भणाई उदयपुर में हुई। हिंदी भणाई लिखाई रे सागे आप बंगाली, मराठी, गुजराती, संस्कृत आद भाषाओं में पारंगत हा। इतिहास, दर्शन, भारतीय और यूरोपीय खगोल शास्त्र, ज्योतिष आद में शिक्षा आप प्राप्त कीधी। आपरा पिताश्री किशन सिंह जी डिंगल पिंगल रा नोमी कवि हा, सो चारणी साहित्य री विधा आपने विरासत सूं मिली ही। कुंवर केसरी री साहित्यिक और ऐतिहासिक पकड़ मजबूत करवा खातर ठाकुर कृष्ण सिंह जी आपरो जगचावो पुस्तकालय कृष्ण वाणी विलास खुलो कर दीधो हो। पढ़ाई रे सागे राजनीति और देश सेवा में आपरी सांगोपांग रुचि ही। इटली री क्रांति रे जनक मेजिनी ने आप राजनीतिक गुरु मानता हा। वीर सावरकर जद इटली रे महान क्रांतिकारी मेजिनी री जीवनी मराठी में लिख लोकमान्य तिलक ने गुप्त रूप सूं भेजी, तो केसरी सिंह उणरो हिंदी में अनुवाद कर भारत में आजादी रो शंखनाद फूंक्यो। क्रांतिदूत वीर केसरी सिंह कहता हा के बापड़ी मौजूदी और हाथा जोड़ी सूं कदेई आजादी नी मिलेला। आजादी खातर तो रगत री होळियां रमणी पड़ेला। इण वास्ते सशस्त्र क्रांति घणी जरूरी है। वा सा, सन 1910 में आप वीर भारत सभा री थापना कीधी और प्रथम विश्व युद्ध 1914 सूं ही सशस्त्र क्रांति री तैयारी में राजपूताना रे सिपाहियों में जोश भरवा में जुट गया। महर्षि श्री अरविंद, क्रांतिकारी रास बिहारी बोस, सतीश चंद्र सान्याल, लाला हरदयाल, दिल्ली रे क्रांतिकारी मास्टर अमीर चंद और अवध बिहारी बोस, गोपाल सिंह खरवा आद क्रांतिकारियों सूं आपरा गहरा संबंध हा। केसरी सिंह ने ब्रिटिश सरकार री गुप्तचर रिपोर्टों में राजपूताना में सशस्त्र क्रांति और शाहपुरा में ब्रिटिश सरकार दिल्ली लाहौर षड्यंत्र केस में राजद्रोह, षड्यंत्र और कत्ल आदि रे जुर्म में लगाए और वांने 21 मार्च 1914 ने गिरफ्तार कर कोटा जेल में भेज दीधा। ठाकुर केसरी सिंह रा पोताई जवाई साहित्यकार फतेह सिंह जी मानव आपरी संस्मरण पोथी में लिख्यो है के कोटा जेल में आप कदेई जेल री रोटी नी खाई। वठे आप आपरी अर्धांगा मणिक कंवर जी रे हाथ रो बण्योड़ो भोजन जीमता और उण चतुर जोड़ायत चारणी रे बण्योड़े भोजन में ही आप देवी दाम्पत्य जीवन रा दर्शन पण कर रहता। 13 महीना कोटा जेल री कैद पछे आपने राजस्थान सूं बारे बिहार री हजारीबाग केंद्रीय जेल में भेज दीधा और पतिव्रता चारणी देवी रो काळजो कांप उठ्यो के 20 वर्ष री कैद में आप बिना रोटी खायो कीकर प्राण बचाए राखेला। जेल रे मांय वांरे माथे फिरंगी हुकूमत कई जुल्म ढाया। क्रांतिकारी देशभक्तों री रणनीति रे खुलासे बाबत आपने कई दिनों लग रात री बगत सोवण नी दीधा। कड़ाके री ठंड में खद्दर वाली बनियान में आप कई बर्फीली रातों बिताई। सेवट केसरी सिंह रे कठोर मनोबल आगळ जेलर ने झुकणो पड़्यो और आपने नवी नुकोर कांबळ काढ दीधी, जिणसूं कैद रा 5 बरस काढ़िया। जेल में आप रोटी खावण री सौगन लीधी के रोटी तो चारणी अर्धांगा मणि रे हाथ री खाऊंला। सो आप जेल री रोटी बंद कर दूध और फळ सागार री मांग कीधी। पण जेलर दूध फळ री हाव मनाई कर दीधी, तद आप निराहार तपस्या शुरू कर दीधी। इण बिचाळे आपरो शरीर थाकण लाग्यो, पण चेहरा माथे ओज चौगणो बध गयो। जेल प्रशासन जोरा मर्दी सूं तरल पदार्थ चावळां री मांड एक नलकी सूं पार्श्विकता कर पेट में डालता, पण योगी पुरुष केसरी सिंह जी उणने हजम नी करता और उल्टी कर बारे फेंक देता। सेवट आपरे उजळे व्यक्तित्व और लूंठे संकल्प आगे सरकार ने झुकणो पड़्यो और दाता वास्ते दूध और फलाहार रो बंदोबस्त वे गयो, जिणसूं आपरो खण आखी रह्यो। इण तरह आप दूध और फलाहार रे सहारे सजा काटी ही। वा सा, राजपूतों रो रोंगड़, सिंह पिंजरा में कैद, माँ भारती री आरती रे सागे पंचकेशी राख ऊर्ध्वगामी साधना करे रह्यो। हजारीबाग जेल में आप सगळों कैदियों वास्ते आदर्श पुरुष बण गया। अणपढ़ कैदियों ने भणावणा, उद्यम सिखावणा, संस्कार देणा, गीता भणावणी, देश प्रेम और मिनखपणे री भावना री बातों कैदियों में अंगो अंग बैठावता। दयालु हृदय दाता जेल में हाथ घरटी चक्की चलावता और उण बगत एक मुट्ठी भर दाणा आंगण में फेंक देता, जिणने पंखेरू चुगता। जेल में आप जूनी पोथियों री जिल्द बांधण रो काम करता थका कई भाषावां रो ज्ञान प्राप्त कीधो। ठाकुर केसरी सिंह बारठ री पंचकेशी देख अंग्रेजों ने ईर्ष्या वैण लागी और एक दिन जेलर बोल्यो के महाराज, कैद रे कायदे मुजब थाने बाल कटावणा पड़ेला और फटाफट एक नाई ने दाता री हजामत वास्ते भेज दीधो। तप तेजधारी केसरी सिंह बारठ रो ओजस्वी चेहरो देख बिहारी नाई बापड़ो आपरी रछोनी वांरे पगों में मेल और हाथ जोड़ थर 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 धूजण लाग्यो और केवण लागो, बापजी, मूं नी चाहूं के आपरी पंचकेशी माथे मारो उस्तरो चलाऊं, पण पापी पेट रे खातर ओ पाप कर रह्यो हूं। जे मैं आपरी हजामत नी कीधी तो ओ दूठ जेलर म्हारी रोजी रोटी छीन और नौकरी सूं बारे निकाल देला और म्हारा नैना टाबर रुळ जावेला। बापजी नाई ने कह्यो के तू थारो काम कर ले। धूजते हाथां सूं बिहारी नाई बाजी री लंबी दाढ़ी और मथवाळ साफ कर मूछां कानी उस्तरो बढ़ावण लाग्या। तद बाजी उणने चराग जैड़ी मोटी डोराळी आंख बताई, खबरदार, जे मूछ रे हाथ लगायो तो अठे ही रह जावेला। इण मर्दाणी मूछ रे हाथ लगावण वाळो लाल हाल तांई किणी जामण जण्यो ही कोनी। थारो काम वेग्यो, बोलो बोलो अठे सूं चल्यो जा। जेल रे मांय कायदे मुजब लोह रा बर्तन, थाळी, लोटा कैदी ने दिया जाता हा। ठाकुर केसरी सिंह आपरे बर्तनों ने दिन में दो टोणे मोंजता, जिणसूं बर्तन चांदी रे ज्यूं चमकण लागता। एक दिन सूरज रे पळके में बारी में राख्योड़ी लोहे री चमचमाती थाळी माथे जेलर री नजर पड़ी तो उणने वेम वेग्यो के इण खूंखार राजस्थानी कैदी कने जरूर कोई धारदार हथियार है जिको चमक रह्यो है। पूरो जेल प्रशासन हरकत में आय गयो और तलाशी शुरू कीधी तो लोहे री चमचमाती थाळी देख जेलर खुद हैरान वे गयो के इण जोगी पुरुष केसरी सिंह रो आचार कितो ऊंचो है। ठाकुर केसरी सिंह रे व्यक्तित्व री जेलर माथे एड़ी छाप पड़ी के आपरे बंगले बुलाए खातरी करणी शुरू कीधी। ठाकुर सा री अमृत बाणी और विद्वता सूं प्रभावित हुए अंग्रेजी जेलर आपने मुकदमा री अपील री सलाह दीधी। खुद कागज तैयार कीधा और ठाकुर केसरी सिंह रा दस्तखत कराए सजा माफी री फाइल लगाई दीधी। अपील मान ली गई और साची साधना रे इष्ट बळ परियाण 20 वर्ष री सजा 5 वर्ष में तब्दील वे गई। संजोग सूं उणीज बगत बरसा संधि वे गई और प्रथम विश्व युद्ध ही खत्म वे गयो और सन 1920 में ठाकुर केसरी सिंह जी बहाल वे गया। जेल सूं बहाल होया पछे ठाकुर केसरी सिंह आपरो संयमित और आदर्श जीवन देश सेवा, साहित्य सर्जन और परोपकार में लगा दीधो। सेठ जमनालाल बजाज रे निमत्रे माथे आप वर्धा गया, जठे आपरी मुलाकात गांधी जी सूं हुई। 65 वर्ष री उम्र में आपरी वसीयत रो घरवालों रे सामो खुलासो कर संन्यास आश्रम ग्रहण कर मौजी बाबा री गुफा में प्रवेश कर गया। घोर तपस्या और योगिक क्रियाओं सूं आप प्राण ने काबू कर 14 अगस्त सन 1941 में हरि ओम तत्सत री ओंकार धुन रे सागे लौकिक शरीर छोड़ परम तत्व में विलीन वे गया। मातभौम सारू आपरो सब कुछ अर्पण करवा वाले मरटधारी महाभड़ शूरवीर ठाकुर केसरी सिंह जी बारठ री इण गौरव गाथा में कई रोचक तथ्यों री जानकारी मने वांरा पोता ही जंवाई और लूंठी लेखणी रे धणी कविराज स्वर्गीय फतेह सिंह जी कविया मानव री पोथी मेरे कुछ संस्मरण रे मार्फत मिली। कविवर मानव साहब ने आप श्री रे सागे रेवण रो सौभाग्य मिल्यो और आप बारीकी सूं आपरे जीवन चरित्र रा सांगोपांग चित्राम इण पोथी में संजोया है। पोथी रो भाव पख और कला पख घणो सरावण जोग है। इण पोथी रो सांगोपांग संपादन और प्रकाशन साहित्य रत्न स्वर्गीय फतेह सिंह जी मानव रे सपूत बेटा श्री अश्विनी जी और डॉक्टर सिद्धार्थ देव जी कविया सा कीधो है। आपने घणा घणा रंग है कि आप दोय सपूत कलमकार वीर मायत री विलक्षण विरासत रा वारू बण्या। ठाकुर केसरी सिंह जी बारठ एक क्रांतिकारी देशभगत वेण रे सागे विविध भाषा विज्ञ, तपधारी, सामरथ लेखक, उद्भट कवि, स्पष्टवादी, कुशल राजनीतिज्ञ, जनप्रिय जरणाधारी जोधार हो, जिण कदे आपरी मरजाद ने बट्टो नी लगायो। आपरी हिंदी कविता री चार ओळियां आपरे सांगोपांग स्वातंत्र्य भाव री साख भरे। प्रधान मानवीय तत्व है स्वतंत्रता अहा, वरेण्यम धर्म कर्म मर्म मंत्र ही यही रहा। महान प्राण प्राण वारि के तुम्हें ही खोजते, नमामि विश्व वंदनीय अनंत माँ स्वतंत्रते, अनंत माँ स्वतंत्रते। आपरी एक कालजयी सोरठा काव्य कृति चेतावणी रा चूंगटिया घणी जगचावी है। वीरवर केसरी सिंह जी मेवाड़ महाराणा फतेह सिंह जी ने लॉर्ड कर्जन री सभा में दिल्ली जावण सूं रोकण सारू 13 सोरठा लिख और भेज आपरे अनमी पुरखों री मरजाद याद दिलाई। इण मुद्दे री बात आपने आगली कड़ी में सुणावांला। तो देखता रहीजो सा आपरो रंग रूड़ो सुरीलो चैनल डिंगल रसावल। गुणीजनों ने अर्ज करूं कि डिंगल रसावल साहित्य श्रृंखला री आठ पोथियों आपां रे स्टॉक में तैयार है। जे कोई सुधी पाठक वांचणी चाहो तो इण मोबाइल नंबर सूं संपर्क करो के पछे इण वेबसाइट रे आंगणे पधारो सा। धन्यवाद।